बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफात वतक़दी लना बिहा जमीइल हाजात वतुत्तहिरुना बिहा मिन जमीइस सय्यात वतरफ़उना बिहा इंदक अअलद दरजात वतुबल्लिगुना बिहा अक़सल गायात मिन जमीइल खैरात फिल हयात मिन जमीइल खैरात फिल हयात व बअदल ममात इन्नक मुजीबुद दअवात إنك مجيب الدعوات ورافع الدرجات ويا قاضي الحاجات ويا كافي المهمات ويا دافع البليات ويا حل المشكلات أغثني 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 يا إلهي إنك على كل شيء قدير.